22 तारखेचो श्री प्रभू रामचंद्राचो प्राण प्रतिष्ठान सोहळा अयोध्येतले जाता ते राम मंदिर पुराय जाता आणि त्याच्या निमित्तान पुराय देशभर म्हणजे मोदीजीत म्हटला की दिवाळी जावची किंवा वेगवेगळ्या संतांनी महंतांनी वेगवेगळ्या मोठो सुवाळो पुराय देशभर जावचो आणि परत एकदा ताका दिवाळीचे स्वरूप येवचे हाच्या कारणान हो कार्यक्रम आसा। आम्ही गोंयभर हो कार्यक्रम त्याच मोठ्या पद्धतीत साजरो करपा खातीर सगळे जाण नॉट ओनली द पॉलिटिकल पार्टी लीडर बट सगळे ऑर्गनायझेशन म्हणा गावातली देवस्थानां म्हणा सगळे संत महंत म्हणा असे सगळे जाण खूप मोठ्या प्रमाणात कामाक लागल्या आणि चडांत चड लोकांक आपल्या गावातल्या कशें इन्वॉल्व करप सगळ्या रामभक्तांक कशा पद्धतीत इन्वॉल्व करप हे फक्त राम मंदिर न्ही तर हे राष्ट्र मंदिर आसा आणि या राष्ट्र मंदिराच्या उभारणीत आमचो सगळ्यांचो सहभाग आसा आणि या राष्ट्र मंदिरा खातीर तितक्याच मोठ्या प्रमाणात व्हडा उमेदीत हो कार्यक्रम आपल्या गावात जावप आपल्या वाड्यार जावप आपल्या लोकांक इन्वॉल्व करप आणि या खासा सुवाळ्याक खूप बरें दिसता।